अभी एक नया कांड होए रोहित भाई, छत्तीसगढ़िया लइका मन ला, युवा मन ला रोजगार मिलत नहीं है। रोजगार देबोन कहिके नेटवर्क कंपनी ओमन युवा मन ला बलाथे, नोनी मन ला बलाथे, जेकर मन के बिहाव नहीं होए, बलाथे, वो बोलथे कि आओ हम रोजगार देंगे, 15 से 20 हजार रुपया तुमको। 80 नोनी मन के साथ जो होइस। हाँ बाबू, 80 नोनी बाबू मन रहिस हे। अभी ये डूमरतरई में ओकर मन के इंस्टीट्यूट चलत रहिस, जब हम वहाँ, वो नोनी मन आइस तब बताइस कि हमन ला बला लिस अउ एक लड़की फोन करिस, त मैं गेंव, हाँ भाई, रोजगार तो चाहिए, 15-20 हजार रुपया महीना के मिल जाही तो फोकट के का? तुमको सिस्टम में बैठ के काम करना है, प्रोडक्ट बेचना है। तो हमन खुश हो गेन। जब हम गेन तो हमला बताइस कि तुमको पहले 4 दिन ट्रेनिंग करना पड़ेगा। ट्रेनिंग में इतना बड़े बड़े सपना दिखाइस, इतना बड़े बड़े सपना दिखाइस कि हमन मोहा गेन। अब ओकर बाद बोलथे कि आपको 50 हजार जमा करना पड़ेगा, आपको ये पद मिलेगा, 75 हजार जमा करोगे तो ये पद मिलेगा, 1.5 लाख तक के स्लैब है। 4 महीना में आपका तनख्वाह छुटा जाएगा, 25 हजार मिलेगा, 1 लाख रुपया आपका आ जाएगा। लइका मन अपन दाई ददा ल बोल के, जेकर दाई ददा नी दिस, उधारी पैसा मंगा के ओमन ला दिस। अउ ओकर बाद 3 महीना काम कर, एक झन तो बताइस, मैं 8 महीना से काम करत हूँ, 8 रुपया नहीं मिले। हमन तो नर्क में फंसे रहेन। कहाँ रहेन भैया, बचा लेव भैया। हम जब मिले बर 4 दिन बाद ओकर घर में गेन, घोलंड घोलंड के गोड़ छुइस, फटाका फोड़िस गांव वाला मन। ये बड़ा गोरख धंधा चलत हे ये प्रदेश में। ये प्रदेश के मुखिया सुते हे का?